ले फुटू ले, ले फुटू ले, ले फुटू ले, पैरा फुटू ले। आवा गा भैया लेवा। आवा गा दीदी बहिनी हो, आवा जल्दी आवा, ताजा हे एकदम, नया माल हे। ए गा फुटू वाले भैया, कत्तेक फुटू लगात हस पाव गा, बता तो जरा। हाँ, ले ना दीदी, ले ना, 40 रुपया पाव लगात हों बहिनी। अभीचे ले, ताजा हे, अभीचे तोड़ के लाने हों। वाह, कतेक महंगा लगात हस गा। वाह, कुकरी भेरवा जइसे अब्बड़ महंगा लगात हस। नी पोसाय गा, 20 रुपया पाव लगा, चल, अभीचे लुहूं तहन। नी पोसाय गा दीदी, अतेक सस्ता में नी माल बेचों मैं हा। मैं जात हों ददा, तू घुच जा ते रद्दा ले, मोर घाटा कराबे ते हा। रहा रे नत्ता, कइसे नी देबे, दे एक पाव 20 रुपया में दे, अभी दे नी ते गली रेंगन नी दूं, तहन जान डरबे। ददा, कहाँ सुबह सुबह ले बोहनी बइठा के समय मार धार वाले डौकी मिल गे ददा। ले ददा, ये गली ले निकलो, वही अच्छा हे। ले वो दीदी, एक पाव ले, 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 20 रुपया के। वाह, सुबह सुबह कोनो ल मैं दे नी हों तेन घाटा करा देस मोर। ए ले धर ओ कंकालिन दाई। ई ले बने दे देस गा। ले जात हों गा, फुटू वाले भैया, ले जात हों। दाई, ते मोर ला घाटा करा दे सुबह सुबह बोहनी बइठा के समय में। ददा, तोर मुंह ला तार। ददा, सुबह सुबह काकर मुंह देख के आ रहे हों। घाटा हो गे मोर। कहाँ कहाँ नंगरा मन आ जाथे सुबह सुबह ले। ले फुटू ले, ले फुटू ले, ले फुटू ले, ले फुटू ले। ले फुटुआ फुटू ले, 40 रुपया पाव, ले फुटुआ फुटू ले, 40 रुपया पाव। लेवा गा बहिनी, लेवा गा दीदी, आवा, आवा। ए गा फुटू वाले भैया, कइसे लगास फुटू ला, बता तो। 40 रुपया पाव हे धोरे नोनी, जा तोर अम्मा, तोर दीदी सब ला बुला ले लिही, ताजा ताजा हे। लेवा गा भैया, मैं अपन दादी ल बुलात हों, मोर दादी लुहूं कहत रहिस हे। ले जा नोनी, जा बुला ले, हैं। ए दे गा दादी, ए दे 40 रुपया पाव लगाहूं कहत हे, फुटुआ फुटू ल, अच्छा लगथे, ले ना, ले ले वो। कइसे लगाए हस गा गुड्डू, फुटू ला, बता तो। 40 रुपया पाव माताराम, ले ना, ले ले, ताजा हवे एकदम, फर्स्ट क्लास। ले गा, एक पाव दे दे, जल्दी दे, वाह, मैं भात साग ला रांधे बर भुला गे रहेंव। हाँ, ले माताराम, हाँ, ई ला बना लेबे, हैं, बने सुधार लेबे तहां। गुड्डू, ई सब्जी ल बनाहूं। लो माताराम, एक पाव फुटू। ए दे गा गुड्डू, मैं जात हों, हैं। जावा माताराम, ले जावा। गा नोनी घर। हाँ वो दादी। लेवा गा बहिनी भाई हो, पैरा फुटू लेवा, आवा जल्दी आवा। ए उठ ना रे रोगहा नक्का, हैं, कुछ साग सब्जी नहीं हे, लानबे तब तो बनाहूं ना, इसने हाथ गोड़ ला भूंज के खाबे। कोन नकटी रोगही मोर सुबह सुबह नींद ला मोर खराब कर दिस रे, का बताओं मैं हा। का हो गे कंकालिन मोर माता, का हो गे? का साग सब्जी नहीं हे? वा बाबू ल बोल नहीं सकस, ओ मैं छ दिखथों। रहा रे नकटा, तोर बाबू ल आन दे, तब बतात हों, अब्बड़ हिजगा पारी सीख गे हस, हैं? अब मुंह मुंह लेल सीखे हस। का मुंह मुंह लेल सीखे मोर, हैं? सुबह सुबह वह आदमी सुते रहिथे, तेला उठा देथस, अउ कते कमा के आ रहिथों मार। अरे रोगहा नकटा, कते कमा के आ रहिथस, हल जोत के आ रहिथस, हैं? कुछु काम ल करस नहीं, दू ठो मुर्गी ल चराथस, अउ देख ले तोर शान ल। मैं एक ठो मुर्गी ल चराहूं, चाहे दू ठो मुर्गी ल चराहूं, बाबू तल करथों ना। तोला डर निपोर नहीं झुके, ते जानथस ना। एक लौठी मारहूं ना, निपोर ह तोर सटक जाही। जा झोला ल धर के साग लानबे। बताओ रे संगवारी हो, करम फट गे। सुबह ल उठबे अउ रात के सुतबे, तेखर ले पहिली के बूता ह मोर समझ नहीं आय, कतेक कराथे डोकरी माता ह। अब बाई भाकर करन देबे, नहीं करन देबे, कइसने जाऊं? मैं छेक के रखे हूं का रे रोगहा, जा ना। अउ रद्दा पर हगा जाहूं, तहन जात रही जबे। ज्यादा झन गोठिया, जा साग सब्जी लान लेबे, तहन बैठत रहिबे, सुतत रहिबे, का करबे ता। संगवारी हो, भोर भोर सुबह सुबह तो मोर मोटली दाई ह मोला बूता जोंग दे हे। अब जात हों दाई करहूं। आप मन सुबह सुबह का का पगलू का साग खाए हस? जिमी कांदा तो बहा खाए हूं भाई। का भाई तहूं हा? जिमी, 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 कांदा, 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 खाबे, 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 खा जा, खा जा, खा जा। तहूं का सब्जी ल खाथस भाई? ते मोर मजाक उड़ाथे, जिमी कांदा खाहूं कहिके। नहीं भाई, मैं तो इसने कहत रहे हूं। अउ भाई पकलू, का हाल चाल भाई? का का गोठियात रहिथो? ओ भाई भोगला, सुबह सुबह बिहनिया ल कइसे उठ गे ते? तो अतना बेरा तोर सुबह नहीं हो रहा है। का गोठ ला गोठियाबे भाई, मोटली दाई ह मोला जा भात साग ला रांधना हे, साग नहीं कि मोला भेज दिस। देख ना, सुबह सुबह ल उठा देथे, मोर नींद ला एकदम मार देथे। अरे का करबे भाई, सब घर में उच कहानी हरे। मोरो डौकी हे, लानबे, ओ लानबे कहिके, मैं किथों दे पैसा ला चरपा चरपा, तब तो लानहूं तोर बर भात साग ला, इसी की कथों। नहीं भाई, तोर डौकी पोसा जाथे, हमर तो डौकी नहीं, तब हम एकदम गम में डूबे हन, का करबे। लेवा गा भाई, ये सब छोड़ा, चलो साग सब्जी लान लो भाई, मोर माता राम हनी तो ना अब्बड़ बखान डरही, चलो चलो। त शुभ काम में देरी का है, चलो चलथन। ए गा फुटुआ फुटू वाले भैया, कैसे फुटू देस ले बता। 40 रुपए पाव हे गुड्डू, ले ना, ताजा हे, ले ले, एकदम झक्कास माल हे। अब्बड़ महंगा लगात हस गा, अतेक में मोर चप्पल हा जही 40 रुपया में, 20-20 रुपया लगा, मैं नहीं जानों, अब्बड़ महंगा बतात हस। का बता रे, सुबह ले काखर मुंह देख के आत हे, नंगरा नंगरा पार्टी के मन ले बर आत हे। मोला नंगरा किथस रे रोगहा, तोर पूरा खानदान नंगरा हे। सुबह तो मोला ही भेंटे हस, हैं? दे मोला 20-20 रुपया में एक एक पाव। ए ददा, करम फट गे रे। सुबह सुबह में एखर मुंह ला देखे, ए रे, जाते जाते तक देखत हे ददा, मोर पूरा नुकसान हो गे। देबे त नहीं देबे तेला पता नहीं, तभी लौठी लाना। हाँ वो माता राम, ए ले, देत हों मन ला। ला गुड्डू। अरे, एक पाव फुटू मिल गे रे, अब मोर डोकरी दाई कुछु नहीं किही। ले तहूँ गुड्डू, ए ले तहूँ। ददा, एकदम मस्त फुटू मिल गे ददा। बोला देना का? तोरे बस का खांगे हे, तहूँ रख ले, ले। जा गे रे। का बताऊं ददा, मोर पूरा नुकसान कर डरिस ददा। ए कंकालिन देवी ह आके हे, पूरा मोर नुकसान। नुकसान कर दिस हे। अतेक अतेक में बिके रहितिस त कहाँ कहाँ से फटेहाल भिखारी मन आ जाथे, मोर पूरा नुकसान कर दिस। जात हों ददा, जात हों एकर जगह ले। संगवारी हो, हमर वीडियो आज के कइसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू। अउ कोन कोन फुटू ल खाथे तेला कमेंट में जरूर बताहू। कई झन मन नी खाए, कुकुरमुत्ता कहिथे, लेकिन हमर छत्तीसगढ़िया में तेला चाव से खाथे। मिलो संगवारी हो हमर नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।